सिंध जे नाले वारे सुरील रागी अलाह ॾिने ख़ासिक पंजी वर्षी चारे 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 ते क़ौमी पाटी जे कारकुननि पारां मज़ार ते चादर चाढ़े मिड़को कोठाए जेसुं क़ौमी पार्टी जे कारकुन कादर बख़्श ज़ौर जी अॻुवाणी में सुरील रागी अल ॾिनो ख़ासि मज़ार ते गुलनि जी चादर चाढ़े फ़ात ख़ान कई हाज़िरी भरी हिन मौक़े ते कादरबक्श ज़ूर ख़िताबु करे चयो त अलाए ॾिनो ख़ासिकी फन सांइश कयो हुन सिंध जे दर्दनि जी अकासी गीतनि वसील कई हुन मुशिकी खे गहराई सां गाए दाद हासिलु कयो संदसि ॻाल्हि गीत सदन ताईं गूंंजंदा रहंदा हू तारीख़ में अमर किरदारु थी रहे त सकाफ़त खाते तोड़े हुकूमती अमलदारनि पारां सुल रागी अल ॾिनो ख़ासिके पंज जी वर्षी ते काब तकरीबन न उठाई वई विजिट कयो अवामी आवाज मीडिया ग्रुप ची वेबसाइट अवामी आवाज.pk